बींदणी। हाँ, कोई वे सासू जी, थे बुलाया? बींदणी, वा मोटोड़ी बींदणी कटे गी? सासू जी, मने तो ठा कोनी, थारी मोटोड़ी बींदणी कटे गी। कोई वे सासू जी, आज जेठोणी सन कीकर भाळो रिया, कोम है? अरे बींदणी, कोम कोई, सा पीवणी है मारे तो। थोड़ी सा वणाई लावे तो बस सा पीऊं। अरे सासू जी, मैं वोईस देखूं रियो, हेंग रसोई में कोम पड़ियो है, हेंग बाड़ो कोम हेंग यूं ज पड़ियो, ने जेठोणी सा कोटा कटे नी गया। हाँ बींदणी, खाणा री टेम वेगी ने, हैं आ कटे गी परी आगी सुबह सुबह एक तो। ए लो सासू जी, ए देखो आईगा जेठोणी सा। बींदणी, कटे गी थी सुबह सुबह? सासू जी, कोई वियो? अरे बींदणी, घणी भोळी वणा री कोशिश कर मती, मने बताई दे सीधो सीधो, तो के तू गीती कटे? अरे सासू जी, मैं पार्लर गी थी, मार बेन रो ब्याव है नी, अण वास्ते। जेठोणी सा, थे पार्लर गया था? अरे, थाने पार्लर जावा री कोई जरूरत है? हाँ, हाँ, बींदणी, अने एनकी बींदणी सही केवे री है, थारे पार्लर जावा रो को काम है? अरे जेठोणी सा, अतरो थारो काळो रंग, अरे पार्लर रो कोई असर नी पड़े। ए हुने ही क्यों वटे पार्लर जाई ने खोटी वो? हमें थे काळा हो जको तो काळा ईस रो, कोई गोरा वेवा हूँ रिया। देरोणी, तू आजकल घणी बोले री है, थारा हद में रे। काळी हूँ तो कोई वेगो? अरे भगवान ने दो ही कलर वणाया, एक तो काळो ने एक गोरो, तीसरो रंग नी वणायो है। हाँ, जो काळी भगवान वणाई दी तो वण में कोई करूँ मैं? हाँ, भगवान ने मने काळो कलर दे दियो, मने बुरो नी लागे, थने कुण बुरो लागे? हैं? तू क्यों मारी हंसी उड़ावे एनी टेम? बींदणी, जबान करो मती, चुपचाप जाओ ने घरो काम करो, हैं, घरो काम पड़ियो है। हाँ, तो नैनकी बींदणी हुलिस केवे नी, हैं? अरे, जेड़ा कलर वई के वेड़े ज रही, तू घणो हारो वटे लाली पोती लगावार दे ब्यूटी पार्लर, तो काळी तो काळी ज रही नी, गोरी तो कोई वे कोनी। री आवे अने बापड़ी ने। हवेरती हवेरती घरो हेंग कोम पड़ियो, ने पार्लर गी लाण, ने हो कोई केवे कि मार बेन व्याम जाऊं। हाँ, बेन व्याम जाई तो कोई वे, हैं? थार पीरियो ने ठा कोनी कि थार कलर केड़ो है, तू केड़ी है? हैं? पार्लर जाई जाई कतरी पार्लर पे जाई नी, तो कलर तो वई जको रही, तू काळी है तो काळी ज रही, ने थार पीरियो ने हंगन ठा है तू काळी ज है। ने कने जतावणी सावे कि मैं एड़ी वणूं, ने एड़ी वणूं। अरे सासू जी, थे हेंग दन मां वास्ते यूं क्यों करो? मैं थार बहू बींदणी नी लागू, हैं? अरे आ नैनकी बींदणी लागे जी, मैं थार बींदणी हूँ नी। थे हेंग दन मिले मिले ने मारी बेइज्जती करो। देखो थे, बुरो लागो थने, हैं? अरे बेइज्जती करे, बेइज्जती कनी करे, बेइज्जती कनी इज्जत वे नी, वणारी बेइज्जती वे। थार तो कोई इज्जत ही कोनी, तो बेइज्जती कोई वे? जेठाणी सा, बुरो मनार बात कोनी, हैं? तो अण में कोई गलत कियो? तो होय काळा तो काळा ईस कोनी, काळा ने काळा नी को तो बीजो कोई को? बींदणी देख, मारी नैनकी बींदणी देख, कतरी गोरी, कतरी फूटरी, हैं? अरे कतरो दोन ढाई सौ लेन आई है, ने थू को लेन आई? अरे थारू तो ब्याव कराई ने मो घरा हेंग खुद पछतावो रिया हो। अरे मारा ना रम्या रा पापा ना कोटा कोई भूंडो हूंज्यो, जको के नी नी, मारा दोस्त है न, बढ़िया सोरी है न, जको कर दी। अरे मन घणो पछतावा वे, हैं, एड़ी काळी कट मारे पल्ले बोंध दी। जा मैं बोले बोले ऊभी ऊभी मुंडो देखे टे मारो, हैं? हाल कोई मन नी भरी जो हुणे हुणे ने। ते घरो काम कर, हेंग काम यूं ज पड़ियो। सासू जी, हमें घरो काम वे जाई, हेंग जेठाणी सा आईगा है, जो घरो काम हेंग कर देई, थे मने पै दे दो, जो मैं जाऊँ रही हूँ मार्केट, जो मारे लावणी जको सीजो लेने आई जाऊँ। अरे हाँ, हाँ, बींदणी बतावे नी, थू थारे कतरा पैसे जे? अरे थने नी दूँ तो कने दूँ? ए, थू तो मारी प्यारी, थू मारी लाडकी बींदणी है, हेंग थारे वास्ते है। हाँ, बोल बेटा, थारे सीजे कतरा? अरे सासू जी, दे दो ना 10 एक हजार। हाँ, हाँ, अबे लेने आवरी जाइने। ले बींदणी, ये पया, थारे जैसे जतरा ही खर्च कर दे तू, थारे वास्ते से हेंग। वाह सासू जी, थे मारा कतरा अच्छा सासू जी हो, हैं? बींदणी, थारे लेण में जो ले लेवान, तू थारे आराम से आई जा, कोई उतावळ करे काम कोनी। घरो काम आ मोटोड़ी बींदणी अपना आप करी हेंग। हाँ, हाँ, सासू जी, मैं आई जाऊँ शाम तक तो। अरे भगवान, मैं एड़ी कोई गलती कर दी, हैं? सासू जी देखो, नैनकी बींदणी ने 10-10 हजार रुपया देने भेजे, हैं? मने 100 रुपया पाछी देवे तो मैं चोणती, मन मार सासू जी पै दीधा, ने कतरा मने हुणाई दिया। अबे मने भेजी है बाजार। हैं, घरो काम ही निवड़ गयो ना, आज आया कोनी अजय। अरे, कोई करे रही है, कोई विचार कर रही हो बीबी? कोई नी, मैं थोड़ी सी वाट देखती, मैं के आया कोनी अजय। अतरी रात गई, थारे जे काम निवड़ियो कोनी? हाँ, हाँ, अबे इस बर्तन धोइन री। अरे, माते 11 बजिया, हैं? अतरो मोड़ो थारो काम निवड़ियो। हाँ, तू एकली काम करे, तू इस घर में वर कोई है कोनी, हैं? सुबह 5 बजे उठे ने काम करे ढुके, हमें रात रे 11 बजिया। जर तू एक तार तू काम करे। उन्हें क्या को नैनकी बींदणी है नी, वही करे जी थोड़ा बहुत। अरे नी, नी, ओ, वा नैनकी करी से थोड़ा बहुत ने, मैं ही करूँ। तू छिपावा रो काम कोनी, मने नी लागे कि वा नैनकी काम करे, हेंग काम तू इस करे। बात कोई मन के तो खरी। अरे कोई केवूं तोने, कोई बताऊं। अरे तोने ठा है देरोणी, हेंग दिन मारा रंग रूप माथे कोई रे कोई बोलती रेवे के जेठोणी सा काळा है न यूं है न। क्यों? हेंग दन क्यों बोले? कोई खराबी है रंग में? काळा न गोरा, भगवान दो रूप दीधा है। के तो काळा वे न के गोरा वे। हैं? मने कोई तकलीफ नी है, तो दूजन कटे तकलीफ वेणी चाहिए? अरे आज सुबह सुबह ने थोड़ी पार्लर गी परी, तो ठा है मारे काका सोरे ब्याव है, जको मैं के पार्लर जाइन आई जाऊं। बट पार्लर जाइन पाछे आई के सासू जी ने देरोणी ने मने कतरा ही हुणाया के थाने पार्लर जावा री कट जरूरत है ने, थे तो काला ही सो ने काला ही रोला ने। हैं? कोई बात कीधी? अरे कोई नैनकी तो वा तो देखे के वा गोरी है ने फूटरी ने फड़ी ने जो वा के दे। हैं? मारी मम्मी नी थने यूं कियो कि तू काली? अरे हाँ, हाँ, अरे सासू जी ने वे दोई मिले ने मारे अतरी बेइज्जती करे, अतरी बेइज्जती करे। एनी टेम कोई न कोई केवती रे। अरे सासू जी वन डांटा रे बदले वे खुद ही वन बेड़ा जुड़ जाए। वा थू देण मत कर, मैं अपना मम्मी ने केवूं, सुबह बात करूं मम्मी हूँ। हाँ, हाँ, रेवा दो, थे कोई बात नी करनी। थे यूं करो, हाथ धोई ने आवो ने खाणो खाई लो। अरे खाणो के? अरे मैं खाणो तो आज खाई ने आई गयो। ठा है मैं तो लेट वियो। जो मारा दोस्त ने वे हालिया जको के खाणो खाई लो, खाणो खाई लो, जो मैं खाई लियो वटे। थारे खाणो वे नी, तू जा खाणो खा। हाँ, हाँ, मैं थोड़ी वाट जोती कि वे आवे तो फिर हाथे थे खाओ। वा थे खाई लियो तो कोई कोनी, मैं खाई लूँ, थे हालो हुई जाओ। हाँ, ठीक है, खाई ने आई जा कमरा में। देखो थे, मारा घर वाला कतरा अच्छा है, हैं? अरे, अणो ने कोई तकलीफ कोनी कि मैं काली हूँ, ने वणो ने कोठा कोई पड़ी, दोई हावो ने जको एक तार मारे माथे काली काली करे, हैं? ये ब्याव करने लेन आया जको अणो ने तो कोई तकलीफ कोनी नी, ये तो माऊ बहुत अच्छो राखे। अरे, कोई वे, थे हुता कोनी जे? अरे, मैं थारी वाट जोतो तो। थने केवूं, तू तार कोई टेंशन नी करनो। अरे, मैं थने कोई नी केवूं नी। तो दूसरा केवे तो वणा रो कोई करनो रियो, वणा दिल माथे लेवणो कोनी, अण कोन हुणनो, अण कोन काढ़ देणो। बस करूँ कोई। मैं सुबह नी माऊ बात करूँला कि भाई हेंग दन इने यूं क्यों केवो। ए, रेवा दो, थे सासू जी ने कोला सुबह तो वे सासू जी कही, आ नवीन ने फुलड़ी पाड़ी, जको वो मारो बेटो यूं केवे, यूं केवे, कोई नी केवणो। वाह, वाह, तो हुई जाओ अबे बस। हुई जा, थने कोई क्यो, कोई चिंता नी करनी। अरे भगवान मने एड़ो रूप दीदो जणु मने चिंता कोनी, बाकी मने हुणे हुणे ने चिंता है। ए भगवान सांवरिया सेठ एक दिन हेंग बढ़िया करेला। भगवान रो सांवरिया सेठ रो कलर एड़ो है तो वे थोड़ी यूं करे जको। लो, मैं काकी सा रे घरे गयो तो काकी सा अठीस मिल गया। लो काकी सा, ये पया मारी मम्मी दीदा जको सोन देऊ रियो, मैं घरे गयो तो भाभी सा जको मैं तो पाछो आई गयो। हाँ, हाँ, दे दे बेटा। अरे जेठाणी सा, कणु वातो करता हैं? अरे वो चंदू, अरे मने अन चंदू री आदत बिल्कुल अच्छी नी लागे। अरे अने ठा है कि हमें घर में कोई कोनी, माजी नी वेवे नी सासू, जण टाइम रे सो घर में क्यों आवे? अरे देरोणी, तू कोई बोले री वणे बारा में, हैं? अरे वो एड़ो एड़ो लड़को नी है, वो घणो अच्छो लड़को है। अरे जेठाणी सा, थोने घणो ठा है, हैं? अरे थोने घणो बुरो लागी रियो, वने केवू जणो है यूं। अरे देरोणी, बुरो बोलणा री बात नी है। अरे वो थारे जेठ जी रे हाथे पड़्योड़ो है। कोई क्यों जेठाणी सा? जेठ जी पड़्योड़ा है? हाँ, हाँ, पड़्योड़ा से तो। अरे, मैं तो यूं केवूं, जेठ जी पड़्योड़ा वेता तो नौकरी लागती सरकारी कटी, हैं? यूं दुकानों में बैठा नी रहता। ए देराणी, घणा ही पड़्योड़ा बैठा, नौकरी लागणी हाथ में कोनी है। देखो थे, अने तो बिल्कुल हरम कोनी, अकड़ ना बारा में कोई केवे जको ठा ई कोनी। अरे सासू जी ने माथा मा साड़ दी नी, हैं? जको अकड़ नी इज्जत ही नी करे। हाँ, घणा हारा दोन 250 लेने आई गई नी, हण वास्ते, कनी गणती में नी लेवे। ए, अतरा दन तो मामा ते हंसी उड़ावती, काला है ने यूं है ने, हैं? अरे आज जेठ जी माथे हंसा टूकी, जेठ जी पड़्योड़ा है कोई। बींदणी, ए बींदणी, नैनकी बींदणी। हाँ, कोई वे सासू जी? अरे बींदणी, मैं यूं केवती, ए देख पया गणी नी, 10,000 है कि नी है, वो चंदू देने गयो जको। देरोणी, थारे कमरा में फोन वाजी रियो, कनो आवे रियो, ठा नी। सासू जी, मैं जाऊँ कमरा में, फोन उठाऊँ, कनो है, थे जेठोणी सा ने दो जो ये गण दे। अरे बींदणी, थू केड़ी बात कीधी? अन कनु गणाऊँ? अरे आ तो अनपढ़ गवार है, अन कनु कोई गणाऊँ? अने कोई गिनती थोड़ी आवे जो। अरे सासू जी, थे कोई केवो रियो कि मैं अनपढ़ गवार हूँ? अरे अनपढ़ गवार कोनी, मैं 10वीं पढ़ोड़ी हूँ। अरे जेठोणी सा, कोई कियो 10वीं पढ़ोड़ा? अरे 10वीं कोई पढ़ाई में पढ़ाई है, 10वीं तो अनपढ़ ज्यूं स है। अरे जेठोणी सा, पढ़ाई तो मैं कीधी हूँ, एमए कीधी हूँ, हैं? अरे थे 10वीं ने पढ़ाई बताओ रिया कि मैं पढ़ाई कीधी, 10वीं कोई कोनी है, अनपढ़ बरोबर ही से आजकल। अरे मैं तो कहूँ कोठा कोई देखियो ना होरा अण में, हैं? अरे नी तो आ पढ़ी लिखी, नी आ कोई दोन 250 लेन आई, हैं? अण में कोठा कोई देखियो जको आनो ब्याव कराई दियो मारे सोरा रो, ने मारे पल्ले बोंध दी एड़ी गवार। बींदणी, नैनकी बींदणी, ले पया ले तू। गणती रीजे बाद में, मेल दे था कमरा में ले जाइन। हाँ सासू जी, मैं रख दूँ जणे। वाह, वाह, जेठोणी सा, जबरा पढ़ियोड़ा थे तो। अमे थू अटे ऊभी मुड़े देगी, हैं? अरे थारा माँ बाप नी तो थने पढ़ाई, नी थने कोई दोन 250 दीदो, खाली जणे राजी विया के बेटी वी है, हैं? कटो कटो अटे मारे पल्ले बोंध दिया ना। अरे बींदणी तो बींदणी मार नैनकी है, हैं? अरे आ तो नैनकी बींदणी रे हाथे गी वे नी तो हाथे फूटरी नी लागे, एड़ी आ मोटोड़ी। हाँ, खाली जबान हलावर क्यों नी, कैंची री ज्यों हलावे। अरे कोई वियो, अतरी उदास वेन कीकर बैठी है? अरे वरे कोई वियो, वरे कुणी कोई कियो कोई थने? अरे कोई वे, ओ रोज रो है। अरे कोई केवूं थोने, है आ देरोणी कोई एक मौको नी छोड़े मारी बेइज्जती कराने। अरे तो थू वने क्यों बोला दे, हैं? थू वने मौको क्यों दे? थू पाछा नी बोली दे। थू वने मोटी है, जेठोणी है, हैं? तो थू सहन क्यों करे? अरे कोई केवूं थोने, सासू जी वना हाथे बोले, तो सासू जी बोलतो थको मैं कोई वने के ही नी सकूं। अरे अतरा दन तो मैं होचती, हैं, कि मारे रंग रूप पर ऊपर ही उंगली उठावे। अरे आज तो थे को पढ़ाई रे वास्ते मारे माथे घणी हंसी उड़ी वे। केवे के 10वीं कोई पढ़ाई पढ़ाई है न, जेठोणी सा तो अनपढ़ गवार ज्यूं है न। अरे थोने तो ठा है, हैं? अरे मैं तो पढ़ने से आवती आगे ने मैं घणी होशियार हती। अरे मम्मी पापा री स्थिति नी हती पढ़ावा री, जण वास्ते वे केवे के बेटा नी पढ़नो। ने के टेम कोनी माथे जल्दी मारो ब्याव कराई दियो। नी जण मैं तो पढ़े ने ऑफिसर बननी चावती। मैं घणो ही कियो मम्मी पापा ने के मम्मी पापा मारे पढ़नो है, मारो तो जल्दी ब्याव मती करावो। मैं कोई करती, माँ पापा केवे मारी जिम्मेवारी है, एक बार मारी छोरी रे पीला हाथ कर दूं, जणे मारो सपनो सपनो रह गयो, ने पापा री मजबूरी है, जिम्मेवारी है, तो वो ब्याव तो करावणी ज पड़ी। मने घणो दुख वे रियो, मैं कोई करूं मैं। अरे काली, तू रो मती, चुप रे, हैं? तू मने बतावणी सी जणी कि मारे घरे पढ़नो है, तो मैं पढ़ावतो थने। अरे थने एड़ो क्यों लागी रियो, हैं? कि तू ब्याव रे आई ने थारो सपनो गयो परो, हैं? अरे मैं थारो सपना पूरो करूं, मैं थने पढ़ाऊं। ए थे कोई केव रियो, सासू जी मने पढ़ाई? अरे हाँ, हाँ, मैं सुबह से बात करूं मम्मी हूँ, थार पढ़ाई वास्ते। अरे मने नी लागे कि सासू जी मने पढ़ाई। तो कोशिश करां मैं, कोई है नी, सुबह बात करूं, कोशिश तो करां नी। हाँ, हाँ, तो कर दीजो। मम्मी, थाऊं एक बात करनी है। हाँ, हाँ बेटा, बोल। अरे मम्मी, तारी बीनणी केवे कि मारे वरे धके पढ़नो, जो पढ़ाई करनी चावे री है। अरे बेटा, थारो दिमाग तो खराब नी वियो? अरे क्यों मम्मी, अणमें दिमाग खराब वेवा री कोई बात है? अरे बेटा, थने थोड़ो घणो ठा पड़े कि नी पड़े, हैं? घरे बीनणियो हमें पढ़ाई करती जाई, कॉलेज जाई, सको लागी घरो, हैं? तने पढ़ाई रो अतरो शौक है तो तने माँ बाप गोटू पढ़ाई ने भेजी कोनी। नी, अतरो पढ़ाई रो शौक है तो तारे एड़ी वेगी ब्याव क्यों कीधो, हैं? पढ़ाई नी भेजता वरो। अरे मम्मी, थने ना माँ बाप री स्थिति ठा कोनी, हैं? कीकर पढ़ावता? ठा कोनी, कतरो महंगी वाड़ो है। अरे हरेक री वस री बात कोनी है कि अतरी अतरी बेटियों ने पढ़ावणी। हाँ, हम पढ़नी चावे री है तो अणमें कोई आवो। अरे मम्मी, तने तो ठा है, वणा री औकात कोनी थी पढ़ावा री तो नी पढ़ावी जी। अरे अपो कने रुपयो टको मोकळो ही है, अपो री तो हैसियत है नी, तो अपे तो पढ़ा सको नी। अरे मने ठा पड़ गयो। अरे वा थारे माथे कोटो कोई एड़ो मोहनी मंत्र फेर दियो, हैं, जको वैस दिखे थने। अरे वा के थने नंगे आवे रियो, पढ़ाई करो ने वो करो ने। पढ़ा ने मेलो लाने ने, हैं? थने अतरो ठा नी पड़े कि आने पढ़ा ने मेलो ने घरो काम कुण करी? अरे मम्मी, तू काम री चिंता करे, हैं? अरे काम री करे तो बींदणी तो एक वरे है नैनकी, वा कर दे। अरे बेटा, तू कनी बात करे नैनकी बींदणी री? अरे वा नैनकी बींदणी काम करी, हैं? अरे वा कोई काम नी करे, वने ठा है, वा कतरो 200-250 लेने आई है। अरे थारी बींदणी री तो मारी नैनकी बींदणी री पग री जुत्ती री होड़ को वे नी। कोई कटी पढ़ा वढ़ा ने कटी जावा जावा री काम कोनी, घरो काम करो चुपचाप। हाँ, देखो थे आयो लुगाई रो गुलाम वणे ने केवा वास्ते, मम्मी एने पढ़ा ने भेज दो। भेज दो ने लाने पढ़ा ने। घरा काम कुण करी हैंग? अरे मम्मी, तू कोई केवे री है? हाँ, पढ़ा री उम्र हती जण तो पढ़ी गयो कोनी। अबे मने पढ़ा ने भेजो। अरे ना पढ़ा रा तो नाटक है, खाली बहाना है। अरे आ कोम बसनी चावे नी, जण वास्ते पढ़ाई रो बहानो करे। अरे मैं बूढ़ी वेगी धोळा वे दऊं, ए धोळा यूं नी आया है। हाँ। हाँ बेटा, आ थारे माथे मोहनी मंत्र फेरियोड़ो है। थने कालो बना सके, कोई मने नी बना सके। कोई जरूरत कोनी पढ़ा री। उन्हें कहीजो घरो काम करो, जाओ। अरे मम्मी, पढ़ लेती तो कोई वे जातो। थने अतरो कियो तो समझ में नी आवे, हैं? अने कह दियो मारो वही फैसलो है, नी पढ़नो तो नी पढ़नो, मारो कोई पढ़ावीजे कोनी, घरा काम करो, कोई जरूरी कोनी पढ़ा रो। तू जाओ चुपचाप, धंधा में जाओ। अरे सासू जी, कोई वियो, कनी पढ़ाई री बात हाले री है? अरे कनी कोई, थारी जेठोणी री पढ़ाई री बात हाले री है। अरे सासू जी, को जेठ जी रो को दिमाग खराब वे गयो, जको जेठोणी सा ने पढ़ा ने भेज रिया। अरे थने तो ठा ई है, हैं? अरे हमारा सोरा माथे कोटो कोई मोहनी मंत्र फेरियो, जको आ के जिस वो करे, आ कियो मारे पढ़नो पढ़नो, जको आयो मां कने, के मम्मी एने पढ़ाई दे। अने तो पढ़ा रा तो बहाना है, अने ठा है काम करनो पड़े, जको काम वसार वास्ते करे री अतरा हैंग। हाँ सासू जी, थे ठीक ही केवो। अरे मने हैंग समझ में आवे, जेठोणी सा काम वसनो चावे नी, जण वास्ते पढ़ाई रा बहाना करे, मैं पढ़ाई नी, जको काम नी करनो पड़ी। अने जण जेठोणी सा ने अतरो ही पढ़ा रो शौक है तो ब्याव रे पहले पढ़नो सीजे नी। वन टाइम पछे स्कूल की छोड़ी, अरे आगे पढ़ता तो। हाँ, हाँ, बीनणी, मैं खुद ही यूं कियो कि पहले पढ़नी सीजे नी, अबे पढ़ाई, पढ़ाई कर जण। ए सासू जी, हमें तो टेम री ने पैसों री बर्बादी है, कोई पढ़ाई है ने कोई बीजो है। अरे सासू जी, थे कोई कियो? ए, मैं कोई कियो, मैं मना कर दियो कि घर काम करो, कोई कटी जावणो ना आवणो, बस। हाँ सासू जी, वो तो थे बढ़िया कीधो, ना कह दियो। अरे जेठोणी सा पढ़न जाता तो घर रो काम कुण करता? मैं थाने कह दियो, महू मारे अतरो काम कोई वे नी। अरे बीनणी, तू चिंता मत कर, हैं? अरे थारे कन काम कराऊं, तू तो मारी लाडकी बीनणी है, हैं? तू तो अतरो 200-250 कतरो लेन आई है, थारे कन कोई काम कराऊं कोनी। तो ठा है, तू अतरा मोटा घर री, अमीर घर री, थारे खुद रे घरे नौकर चाकर आवता, तो तू मोटा काम थोड़ी करी जो। तू तो बीनणी, तने कह दे, तू आराम करनो, काम करावा से जेठोणी है। अरे जेठोणी सा कोई जाणे, पढ़ लिख ने देराणी रे बरोबरी करूं, हैं? देराणी जेड़ी जेड़ी मैं बण जाऊं। अरे मारी बरोबरी, जेठोणी सा तो हात जलम पर लेवे नी, तो मारी बरोबरी नी वेवे। हाँ कोनी, मारे पीरू कतरो 200-250 लेन आयो, हैं? तो मैं को काम करन थोड़ी आई। आई गया थे, सासू जी ने बात कीधी, कोई कियो? सासू जी कोई कियो? अरे मम्मी ने बात कीधी, बाकी मम्मी ना कह दियो, अब कोई करूं मैं? अरे थे तो कहता नी कि मैं पढ़ाई दूं, मैं थारा सपना पूरो कर दूं ने। अरे तो मम्मी ना कह दियो, मम्मी रे ऊपर वेने तो मैं कोई कर नी सकूं। अरे मने ठा पड़ गयो, अबे मारी पूरी जिंदगी मने यूं बेइज्जती वेतो वेतो निकलनी पड़ी। अरे तू देण मती कर, तन तो ठा है। अरे तू देण करे तो मने घणो बुरो लागे। वाह वाह, थे जाओ, मैं कोम में जाऊं। हाँ जाओ, तू देण मती करजे, टेंशन मती करजे, शाम रा मिलो। हे भगवान, हमें मारी पूरी जिंदगी मारे तोना हुणे हुणे निकली है। अरे सासू जी मने एक मौको दीदो वे नी, तो मैं पढ़े लिखे ने मारी सपनो पूरो वे जातो। बीनणी, ए बीनणी, सा ला। हाँ सासू जी लाऊं। अबे मारी पूरी जिंदगी यूं निकली काम करतो करतो। देराणी कोई काम नी करे ने सब घरो काम मैं करूँ। इन्होंने तो फ्री में घर री नौकरानी मिल गई। आज मैं ही पढ़ी लिखी वेती, हैं, तो मने भी कोई भी कोई तोना नी सुना सकता।